नमस्कार प्रणाम भोजपुरी क्रिकेट के प्रेमी भाई लोगन। बड़ा गजब कहानी चल रहल बा क्रिकेट के दुनिया में। क्रिकेट के बाजार में आजकल एगो बात खूब चर्चा में बा। खबर ई बा कि रोहित शर्मा टेस्ट क्रिकेट से रिटायर हो सकेला। का ई सही बा? का रोहित अब अपन जर्नी के आखिरी पन्ना लिखे के तैयारी में बा? चली समझीला पूरा बात। हमार साथ हमार मित्र पांडे जी बारन। त का हाल बा भाई? रोहित शर्मा के बारे में कुछ सुनला ह? ठीक बा तिवारी जी, सुनले तो बानी कि रोहित शर्मा रिटायरमेंट का ऐलान कर दी जल्दी। सच में ई का है? अरे अभी तो उ कप्तानी करत तारे और टीम के लीड कर रहल बा। अचानक ही फैसला काहे ले? देखा रोहित में पहले जैसन बात नइखे अब और परफॉर्मेंस भी अच्छा नइखे करेला। रोहित पहले जैसा हिटमैन नइखे और सोशल मीडिया पर भी बहुत ट्रोल होला और आलोचना करत बा। कहल जा रहल बा कि इंडिया का टेस्ट सीरीज के बाद रोहित अलविदा कह सकेला। अच्छा, अब ई कहानी धोनी वाला घटना याद दिलावता। 2014 में धोनी बीच सीरीज में कप्तानी छोड़ के विराट को दे दिले रहे। कहीं वह इतिहास तो न दोहराई। तिवारी जी लागत तबा कि रोहित शर्मा कप्तानी जसप्रीत बुमराह के सौंप दी, रिटायरमेंट का ऐलान भी कर सकेला। अच्छा, ई तो बड़ा भारी खबर बा। रोहित के फैंस तो परेशान हो जाई। आखिर हाल में ही T20 वर्ल्ड कप में वो कमाल के कप्तानी कैले रहे। इंग्लैंड, बांग्लादेश, पाकिस्तान सब के हरैले रहे। अब ई फैसला काहे? तिवारी जी सुना, क्रिकेट परफॉर्मेंस के दुनिया बा और अभी रोहित का बैटिंग शांत बा। बॉर्डर गवास्कर ट्रॉफी में जसप्रीत बुमराह 25 विकेट लेला और रोहित का बल्ला शांत रहे। अभी आंकड़ा से पता चलेला कि रोहित रिटायर का पूरा प्लान बना लिया। अच्छा, BCCI के भी कौनो प्लान बाकी एमे? खबर बा कि अजीत अगरकर मेलबर्न में रोहित से उनके भविष्य के बारे में बातचीत करत रहे। बोर्ड भी सोच रहल बा कि टीम के लिए अच्छा होई। लेकिन भाई अगर रोहित रिटायर होई तो ई फैसला सिर्फ टेस्ट के लिए होई ना। वनडे तो अब की बाकी बा, चैंपियंस ट्रॉफी भी बा। हाँ, खबर यही बा रोहित वनडे में कप्तानी छोड़ल जरूरी न मानो, लेकिन अगर बीसीसीआई दबाव डालल तो कौन जाने आगे का होगा। तब सब कुछ अगला मैच पर टिकल बा। अगर वो बेहतरीन प्रदर्शन कैले तो शायद ई खबर झूठ साबित हुई। बिल्कुल तिवारी जी, बिल्कुल। रोहित हमेशा से सेल्फिश खिलाड़ी रहल बा। अगर वो रिटायरमेंट का फैसला लेता रहा तो सोच टीम खातिर अच्छे बा। तब देखे के बा। लेकिन भाई ई खबर फैंस खातिर बड़ा भारी बा। का तू मानो तारू रोहित शर्मा रिटायर हो जाई है? ई तो समय बताई, लेकिन अगर हाल के परफॉर्मेंस के देखल जाए तो कौनो चमत्कार भइल तो शायद हो सकेला। चलो देखा तानी, लेकिन फैंस के दुख तो जरूर होई। बिल्कुल बहुत दुख हुई, रोहित का फैंस का बहुत दुख हुई, टीम के लिए भी दुखी का बात हुई, रोहित के लिए भी। तो आप लोग का सोचत बानी कमेंट में जरूर बताई। आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर अपडेट आ चर्चा खातिर यही जगह पर मिलते रही।